ही आहे नंगर जो निहाल नाई उर्फ निहाल मकवाणो। ऐं पाण पाकिस्तान पीपल्स पार्टी के को चेयरमैन ऐं अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी जो ख़ासि माण्हू ऐं संदसि मुलाज़िम आहे। ऐं हिन जा अॼुकल्ह ज़िले तरपारकर जे इंतज़ामी कमनि कार्यनि में मुबैना मुदाख़लत जे हवाले सां सोशल मीडिया ते वॾा चर्चा हली रहिया आहिनि। जी हाँ, तव्हां ॾिसी रहिया आहियो वॉइस ऑफ तर। ऐं वॉइस ऑफ तर में आऊं आहियां तव्हांजो मेज़बान दौलत तरी। ऐं वॉइस ऑफ तर में अॼु 5 मिंट पाण आसिफ अली ज़रदारी जे पर्सनल माण्हू निहाल नाई बाबति ॻाल्हाईंदासीं। ऐं निहाल नाई ते ॻाल्हाइण खां अॻु हिकिड़ी नंढड़ी गुज़ारिश त जेकॾहिं अञा ताईं तव्हां पंहिंजो चैनल वॉइस ऑफ तर सब्सक्राइब न कयो आहे त हींअर ई करे वठो। जीअं तर जे हवाले सां असांजी हर नई ईंदड़ स्टोरी ऐं वीडियोज़ वग़ैरह तव्हां ताईं आसानी सां पहुची सघनि। पाकिस्तान पीपल्स पार्टी जे को चेयरमैन ऐं अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी जो ख़ासि माण्हू ऐं संदसि मुलाज़िम निहाल नाई उर्फ निहाल मकवाणो अॼुकल्ह सोशल मीडिया जी ज़ीनत बणियल आहे। पर निहाल नाई को अॼु सोशल मीडिया जी ज़ीनत न बणियो आहे, पर गुज़िरियल 4 सालनि खां वक़्तनि ते मीडिया जी ज़ीनत बणिजंदो रहियो आहे। ऐं इहो निहाल नाई केरु आहे ऐं किथे जो आहे, अचो त पहिरीं तव्हांखे इन मुतालिक़ कुझु ॼाण फराहम करियूं। ज़रियनि मूजिब निहाल नाई उर्फ निहाल मकवाणो ज़िले तरपारकर जे तालके नंगर पारकर जो रहवासी आहे ऐं संदसि ॻोठ जो नालो बंटाड़ी आहे ऐं ॻोठ बंटाड़ी यूपी पीथापुर में वाक़िअ आहे। निहाल मकवाणो हिंदू क़ौम नाई सां तालुक़ रखे थो ऐं हिन जी ज़ात मकवाणा आहे। तंहिं करे हिन खे के निहाल नाई चवनि त के वरी निहाल मकवाणो चवनि, जॾहिं त निहाल नाई पाण खे निहाल मकवाणो सॾाईंदो आहे। निहाल नाई आसिफ अली ज़रदारी ताईं कीअं पहुतो? ज़रियनि मूजिब निहाल नाई सभ खां पहिरीं पाकिस्तान पीपल्स पार्टी सां वाबस्ता सिंध जे अॻूणे अक़लियती सूबाई वज़ीर हरीराम किशोरी लाल जो मुलाज़िम हो। जंहिंखां पोइ ही हरीराम जी महरफत आसिफ अली ज़रदारी वटि मुलाज़मत तौरु लॻो ऐं आसिफ अली ज़रदारी ख़ुदि ई हरीराम खां निहाल नाई खे पाण सां गॾु वठी वियो हो, जेको अॼु ॾींहं ताईं ज़रदारी वटि मुलाज़मत करे रहियो आहे। निहाल नाई ज़रदारी वटि कहिड़ी मुलाज़मत करे रहियो आहे? फेसबुक ते रखियल पोस्टनि ऐं कमेंट्सनि मूजिब हिकिड़ा चवनि था त निहाल नाई ज़रदारी जो बोरची आहे ऐं वटसि बोरची पोइ करे थो। ॿिया चवनि था त ज़रदारी जा वार ठाहे थो ऐं उते हजाम को कमु करे थो, जॾहिं त टिया चवनि था त ज़रदारी जो पर्सनल सेक्रेटरी आहे। चौथा चवनि था त बिलावल जो PA आहे। 5 चवनि था त दुबई में वाक़िअ ज़रदारी हाउस जो मुलाज़िम आहे। ख़ैर कुझु बि आहे, पर मिठी जे साफ़ी गुलज़ार गुल ओठो जी रोज़ानी आवाज़ सिंध में लॻल ख़बर मूजिब निहाल नाई कराची जे बिलावल हाउस ऐं ज़रदारी हाउस में अछे ऐं कारे जो मालिक बणियल आहे। निहाल नाई पहिरियों भेरो मीडिया जी ज़ीनत कॾहिं बणियो? सोशल मीडिया ते शेयर थियल पोस्टनि मूजिब ज़रदारी जो मुलाज़िम निहाल नाई उर्फ निहाल मकवाणो सभ खां पहिरीं 6 फरवरी 2017 ते मीडिया जी ज़ीनत बणियो ऐं ज़ीनत इन लाइ बणियो त हिन जी 5 फरवरी ते शादी जी दावत में सॼी सिंध काबीना अची ॻोठ बंटारी में लथी हुई। इन सिलसिले में फेसबुक ते सोप न्यूज़ नंगर पारकर जी ID ते रखियल पोस्ट मूजिब ज़रदारी हाउस दुबई जे मुलाज़िम ऐं PP को चेयरमैन आसिफ अली ज़रदारी जे वेझो सम्झो वेंदड़ नंगर पारकर तालके जे ॻोठ बंटारी जो रहवासी निहाल मकवाणो जी शादी जी तक़रीब ॻोठ बंटारी में थी गुज़री। निहाल मकवाणो जी शादी में सूबाई वज़ीर सोहेल अनवर सियाल, सेठ हरीराम किशोरी लाल, सेनेटर इंजीनियर ज्ञानचंद, MNA फ़कीर शेर मोहम्मद बिलालाणी, MPA डॉक्टर महेश कुमार मलाणी, सूबाई सलाहकार डॉक्टर खट्टूमल जीवन, सिले चेयरमैन डॉक्टर गुलाम हैदर समेजो, रईस अब्दुल गनी खान खोसो, उमरकोट जो म्यूनिसिपल चेयरमैन ख़ालिद सराज सोमरो ऐं ॿियनि ख़ासि शख़्सियतनि शिरकत कई। यादि रहे त ताज़ो अमेरिका जे दौरे दौरान निहाल मकवाणो बि आसिफ अली ज़रदारी सां गॾु हो। निहाल नाई ॿियो भेरो मीडिया जी ज़ीनत कॾहिं बणियो? फेसबुक ते रखियल पोस्टनि ऐं कमेंट्सनि मूजिब निहाल नाई ॿियो भेरो गुज़िरियल जुलाई जे महीने में बणियो हो, जॾहिं इस्लामकोट जे साफ़ी गाज़ी वज़ीर फेसबुक ते पोस्टूं रखियूं त निहाल नाई ज़िले जे कमनि कार्यनि में वॾे पैमाने ते मुदाख़लत करे रहियो आहे ऐं हितां जे चूंडियल नुमाइंदनि जी केरु ॿुधण वारो कोन्हे ऐं चूंडियल नुमाइंदा पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो वाॾो शिकायतूं करण लाइ तयारु थी विया आहिनि। इन सिलसिले में गाज़ी वज़ीर जे पोस्टनि ऐं कमेंट्सनि मूजिब
बिलावल हाउस कराची में आसिफ अली ज़रदारी वटि ख़ासि मुलाज़िम तौर मुक़ररु थियल निहाल नाई सूबाई वज़ीरनि समेत चूंडियल नुमाइंदनि ऐं ज़िले ऑफिसरनि जे कमनि कार्यनि में मुदाख़लत करण लॻो। आसिफ अली ज़रदारी जो ख़ासि मुलाज़िम हुअण सबबि सिंध काबीना निहाल नाई अॻियां हाज़िरी भरण ते मजबूर। मुख़्तलिफ़ वज़ीर तंग थियण बैदि बिलावल भुट्टो अॼु शिकायतूं करण लाइ तयारु थी विया। चूंडियल नुमाइंदा बि तक में मुदाख़लत सबबि परेशान। निहाल नाई टियों भेरो मीडिया जी ज़ीनत कॾहिं बणियो? निहाल नाई दर में टियों भेरो मीडिया जी ज़ीनत तॾहिं बणियो जॾहिं 9 नवंबर 2020 ते रोज़ानी कावश अख़बार में हिकिड़ी ख़बर शाये थी त निहाल नाई जे घर जो कमकार नंगर पार्कर जी टाउन इंतज़ामिया ऐं डिप्टी कमिश्नर थरपारकर कराए रहिया आहिनि। इन सिलसिले में 9 नवंबर 2020 ते रोज़ानी कावश अख़बार में शाये थियल ख़बर मूजिब नंगर पार्कर तालके जे ॻोठ बंटारी में बिलावल हाउस जे मुलाज़िम जे घर जे डेकोरेशन ऐं रंग जो कमु मुबैना तौर ते टाउन इंतज़ामिया कराइण लॻी। अवाम जे तरक़ियाती कमनि लाइ रखियल रक़म टाउन जी हद में ख़र्च करण बदिरां इंतज़ामिया 50 किलोमीटर परे ॻोठ बंटारी में बिलावल हाउस में कमु कंदड़ निहाल नाई जे घर में शादी लाइ डेकोरेशन ऐं रंग जी सजावट में इस्तेमालु करे ख़ज़ाने खे नुक़सानु रसाए रही आहे। इन सिलसिले में नालो ज़ाहिर न करण जे शर्त ते टाउन कमेटी जे मुलाज़िमनि सबूत ॾेखारण सां गॾु ॿुधायो त रंग जे मज़दूरनि जी मज़दूरी टाउन कमेटी तरफ़ां अदा कई वई आहे। ॿिए तरफ़ एडमिनिस्ट्रेटर टाउन कमेटी अली अदर शेख साफ़ियनि पारां राब्तो करण ते ॿुधायो त ॻोठ बंटारी में निहाल नाई जे घर खे थींदड़ रंग जे कम जी रक़म डीसी तरपारकर उमाणी हुई ऐं डीसी खे इहा रक़म कंहिं दोस्त उमाणी हुई। असां डीसी तरपारकर जी मोकिलियल रक़म ते बंटारी में रंग करण लाइ मज़दूर हथ करे खेनि डीसी तरफ़ां मोकिलियल रक़म अदा कई आहे। निहाल नाई चौथों भेरो सोशल मीडिया जी ज़ीनत कॾहिं बणियो? निहाल नाई चौथों भेरो सोशल मीडिया जी ज़ीनत ताज़ो 4 नवंबर ते चूड़ियो मंदर ते दीवाली जो स्पेशल प्रोग्राम करण खां पोइ थर जो तूफ़ानी दौरो करण ते बणियो आहे। निहाल नाई पारां चूड़ियो मंदर ते दीवाली ते रखियल प्रोग्राम में डिप्टी कमिश्नर थरपारकर मोहम्मद नवाज़ सूहो, एसएसपी थरपारकर हसन सरदार नियाज़ी ऐं ज़िले थरपारकर जे लाइव स्टाफ खाते जे डिप्टी डायरेक्टर गोवर्धन नाई समेत ॿियनि कामोरनि ऐं सियासी ऐं समाजी अॻुवाननि शिरकत कई हुई। जॾहिं त तर्ज कयल तूफ़ानी दौरे दौरान हिन पीपी ज़िले थरपारकर जे सदर ऐं अॻूणे सेनेटर इंजीनियर ज्ञानचंद, पीपीएमपी फ़कीर शेरवान बिलालाणी, एमएनए डॉक्टर महेश कुमार मलाणी, डिप्टी कमिश्नर थरपारकर मोहम्मद नवाज़ सूहो ऐं एसएसपी थरपारकर हसन सरदार नियाज़ी ऐं ॿियनि सियासी ऐं समाजी अॻुवाननि जे दावतनि चांहि पार्टियुनि ऐं गॾिजाणियुनि में शिरकत कई। पीपी ज़िले थरपारकर जी क़यादत ऐं ज़िले इंतज़ामिया पारां निहाल नाई खे एॾो वॾो प्रोटोकॉल ॾियण खां पोइ सोशल मीडिया समेत मक़ामी सतह ते वॾा बहस मुबाहिसा हली रहिया आहिनि ऐं सारी अवाम सख़्तु हैरान ऐं परेशान आहे जो चूंडियल नुमाइंदनि समेत इंतज़ामी ऑफिसर बि ज़रदारी जे मुलाज़िम जूं दावतूं कंदे संदसि हाज़िरियूं भरे रहिया आहिनि। ज़रदारी जे मुलाज़िम निहाल नाई ख़िलाफ़ सोशल मीडिया ते वॾे वक़्त खां वठी बाहि भरियल आहे ऐं मक़ामी रहवासी निहाल मकवाणे ते छिती तनक़ीद करे रहिया आहिनि। इन सिलसिले में ताज़ो सिंध जे नाले वारे सहाफ़ी निसार खोखर फेसबुक ते शेयर कयल पंहिंजी पोस्ट में लिखियो आहे त रईस पर रईसनि जा नाइब रईस ही निहाल कुमार नाई मकवाणो अलाए केरु आहे, पर हिन जी तर्ज सियासतदाननि खां वधीक ईअं पई हले जीअं शहदाद कोट वारे पासे नादर मक्सी खां वधीक हिकु नौजवान ड्राइवर जी हलंदी हुई। हाणे सभिनी नाई ज़ात वारनि खे निहाल मकवाणे जे नसीबनि सां रीस न थियणु घुरिजे, जंहिंजे दर ते रईस वॾे जे महिरबानियुनि सां CSS पास DC ऐं SSP अची सलामी पिया थियनि। पर हाणे जॾहिं निहाल नाई जा पहिरियां फ्लैक्स थर में लॻनि शुरू थिया आहिनि त थरी क़यादत खे बि सोचणु घुरिजे त जेकॾहिं उन्हनि माण्हुनि जा कम न कया त किथे अॻिते हली निहाल कुमार नाई संदसि सीट ते न अची वञे। निसार खोखर पंहिंजी पोस्ट ते आयल कमेंट्सनि जे जवाब में लिखे थो त निहाल नाई खे कहिड़ी ज़िमेवारी मिलियल आहे ऐं हू पार्टी जे कहिड़े उहिदे ते मुक़ररु थियल आहे। निसार खोखर मूजिब हीउ त ईअं रईस जो मुलाज़िम आहे जीअं भुट्टे साहब जो बादल प्लेसमेंट मुलाज़िम हूंदो हो, पर भुट्टो साहब बादल जे चवण ते DC त बदिली न कंदो। फ़र्क़ु सिर्फ़ एतिरो आहे। निसार खोखर जे कमेंट्सनि मूजिब निहाल नाई पहिरियां सेठ हरीराम जो मुलाज़िम हो ऐं हींअर वरी रईस वरे जो मुलाज़िम आहे। निसार खोखर जी पोस्ट ते ॾिनल कमेंट्सनि में असद हुर लिखे थो त हींअर निहाल नाई जीअं चवे तीअं थिए थो। पूरे ज़िले में चूंडियल नुमाइंदनि जी एतिरी नथी हले जेतिरी हिन जी हले थी। DC नवाज़ सूहो जी बदिली हिन रोकराई हुई।
साल खन अॻु हिन जे घर जो कम एसी नंगर पार्कर सरकारी मशीनरी इस्तेमाल करे मथे बीह करायो हो, जंहिंजूं ख़बरूं अख़बारनि में लॻियूं हुयूं ऐं चूंडियल नुमाइंदनि बि हिन जी शिकायत वज़ीर आला खे कई हुई, पर को बि खड़तेल न निकितो। निसार खोखर जी पोस्ट ते कमेंट्स ॾींदे तर्जे नौजवान सियासी ऐं समाजी अॻुवान वकील शाहनवाज़ हिंगोर जे लिखियो त हिते नौकरनि जा बि चाकर मुक़रर थियल आहिनि ऐं सॼी इंतिज़ामिया हाज़िरी भरे थी, जॾहिं त चूंडियल नुमाइंदा रुॻो वात पटियो वेठा आहिनि। न्याल नाई जे हवाले सां तर्जो नौजवान साफ़ी एजाज़ बजीर पंहिंजी पोस्ट में लिखे थो त हिन हमरा खे ज़रदारी साहब चयो आहे त तूं सॼे थर जो करता धरता आहीं, सभु चूंडियल नुमाइंदा ख़ामोश हूंदा ऐं तुंहिंजी हर चए ते अमल कंदा ऐं तुंहिंजे अकाउंट में अरबें रुपया पियल हूंदा। ज़िले जे DC समेत सभु कामरा तुंहिंजी हाज़िरी में हूंदा। इहा ॻाल्हि मूंखे सम्झ में नथी अचे, पर उन जे बावजूदि हिन साहब जूं खोड़ शिकायतूं असांखे मीडिया में हुजण करे मिलनि थियूं। पीपल्स पार्टी जी मरकज़ी क़यादत हिन मामले जो नोटिस वठे, न त थर जो आवाम समझदार आहे। हिन साहब जे हर अमल तां पर्दो खणंदो, पोइ भले उन जूं तस्वीरूं कंहिं बि साहब सां गॾु छो न हुजनि। नगर पार्कर जे नौजवान सियासी ऐं समाजी अॻुवान शबीर सिंधी पंहिंजी पोस्ट में लिखे थो त अक्सर करे वॾा माण्हू पंहिंजनि ॿियनि मुलाज़िमनि जी भेट में ख़ासि करे बोर्की ऐं ड्राइवर जो ख़ासि ख़्यालु रखंदा आहिनि। ऐं शबीर सिंधी जी इन पोस्ट ते कमेंट्स ॾींदे इक़बाल बजीर लिखे थो त इहो हिकु वॾो राज़ आहे जो पर्सनल वर्कर जे लाइ एडमिनिस्ट्रेशन जे थ्रू एॾो वॾो कमु थिए पियो। न्याल नाई जे हवाले सां इस्लाम कोट जो नौजवान साफ़ी गाज़ी बजीर पंहिंजे कमेंट्स में लिखे थो त न्याल नाई हर इंतिज़ामी कम में मुदाख़लत जो वॾो सबबु बणियल आहे ऐं हीउ वॾनि दावनि सां चवे थो त DC, SSP ऐं लाइव स्टॉक खाते जे डायरेक्टर खे मुंहुं रखायो आहे ऐं इन्हनि खे हर ग़लति कम में इस्तेमालु करे थो। एतिरे क़दर जो वज़ीर तोड़े चूंडियल नुमाइंदनि जी बि केरु नथो ॿुधे ऐं वधीक अहिड़ियूं काफ़ी ॻाल्हियूं आहिनि जेके हिते फेसबुक ते शेयर करे नथियूं सघजनि। गाज़ी बजीर मूजिबि मुशीर तोड़े चूंडियल नुमाइंदा हिन मामले ते सख़्तु परेशान आहिनि ऐं जेके ऑफ द रिकॉर्ड ॿुधाइनि था त असांजी अॻिते नथी हले ऐं ज़िले में ऑफिसरनि जी मुक़ररी बि न्याल नाई कराईंदो आहे। गाज़ी बजीर मूजिबि न्याल नाई गुज़िरियल 5 सालनि खां आसिफ अली ज़रदारी वटि ख़ासि मुलाज़िम तौरु कमु करे थो ऐं ज़िले में ऑफिसरनि जी मुक़ररी ऐं बदिली हिन जे चवण ते थींदी आहे। न्याल नाई जे हवाले सां गाज़ी बजीर जी हिकु ॿी पोस्ट मूजिबि तालके नंगर पार्कर में वीरावा खां राठी ताईं ठहंदड़ बहितरीन रोड जूं तस्वीरूं ऐं उतां जे ॻोठाणे तरफ़ां रखियल पोस्ट जो स्क्रीन शॉट। ॿुधाए पियो वञे त हिन रोड जो कमु साबिक़ सदर आसिफ अली ज़रदारी वटि बंगले ते मुक़ररु थियल मुलाज़िम न्याल नाई मंज़ूर करायो हो, जंहिंजो कमु शुरू थियण खां अॻु हिन ठेकेदार खां 12% कमीशन बि वसूल करे छॾी आहे, जॾहिं त आसिफ अली ज़रदारी वटि रहंदड़ मुलाज़िम न्याल नाई खां वज़ीर मुशीर तोड़े तक जा चूंडियल नुमाइंदा बि लवाइनि था। वाज़ह आहे त मज़कूरा रोड जे कम में नाक़स मटीरियल जे इस्तेमाल ख़िलाफ़ तर्जे साफ़ियन गाज़ी खान बजीर गुलज़ार गुल ओटो ऐं ॿियनि केतिरनि ई अख़बारनि में ख़बरूं हलायूं हुयूं, पर को बि खड़तेल निकिरी न सघियो। न्याल नाई जे हवाले सां इस्लाम कोट जे वापारी अॻुवान पारवाणी पंहिंजनि कमेंट्सनि में लिखियो आहे त ज़िले तरपारकर जे 3 अहम उहिदनि ते पंहिंजा मनपसंद ऑफिसर मुक़ररु कराइण जी न्याल नाई दावा करे थो ऐं हीउ निजी कचहरियुनि में बि चवंदो आहे त आउं अल्ताफ़ पीरज़ादो जी महरफ़त ऑर्डर कराईंदो आहियां, जेको आसिफ अली ज़रदारी जो PA आहे। मीठी जो साफ़ी जुनेद आज़ाद पंहिंजनि कमेंट्सनि में लिखे थो त ज़रिया दावा कनि था त इस्लाम कोट में न्याल नाई जो बंगलो डिप्टी कमिश्नर थरपारकर पियो ठाराई ॾे, वधीक धणी पाण ॼाणनि था, जॾहिं त कुझु वक़्तु अॻु ॻोठ होथियर में को मसइलो थियो हो जंहिंजी जांच थियण सां बि अछा कारा पाणे छिणी पवंदा। जुनेद आज़ाद मूजिबि इंतिज़ामिया खे इस्तेमालु करे ग़रीबनि जा घर ठाहिण किथां जो इंसाफ़ आहे। इंतिज़ामिया न्याल नाई जी वंगार पिणु वहे थी। न्याल नाई जे हवाले सां मिठी जो रहवासी चमन लाल कुर पंहिंजे कमेंट्सनि में लिखे थो त असांखे हिकिड़े पके माण्हू रिपोर्ट ॾिनी आहे त न्याल नाई मिठी शहर जी गड्डी भिट जे पासे में 1 या 2 एकड़ ज़मीन DC थरपारकर खां हरियार ॻोठ जे पंहिंजे हिकु नाई माइट जे नाले कराई आहे, जंहिंजी कूड़ी दाख़िला मुख़्तियारकार मिठी ग़ुलाम मुस्तफ़ा खोसे पुराणियुनि तारीख़नि में रखी छॾी आहे, जंहिंजी जांच थियणु घुरिजे। न्याल नाई जे हवाले सां ॻोठ बनताड़ी जे रहवासी साहिबुद्दीन समय पंहिंजी पोस्ट में लिखियो आहे त बिलावल हाउस जो मुलाज़िम न्याल नाई ज़रदारी जे पावर ते सिंध पुलिस जे बोर्ड ते पंहिंजो नालो लिखाए छॾियो आहे, जॾहिं त सिविल माण्हुनि जो नालो सरकारी बोर्ड ते लिखणु गैर क़ानूनी आहे। न्याल नाई ज़रदारी जे ज़ोर ते ग़रीबनि सां ज़ुल्म करे रहियो आहे। असीं समा SSP साहब खां मुतालबो था करियो
त निहाल नाई जेको पुलिस चौकी समन जे घर जे भरिसां क़ाइमु कराई आहे, इहा चौकी 1 किलोमीटर अॻिते लॻाई वञे। असीं समा परदेदार आहियूं, असां सां नाइंसाफ़ी थी आहे, फौरी तौर पुलिस चौकी हटाई वञे। पुलिस चौकी ठही आहे, को मस्जिद कोन ठही आहे। पुलिस चौकी हिक हंधि खां ॿिए हंधि शिफ्ट थी सघे थी। निहाल नाई जे हवाले सां फेसबुक ते रखियल पोस्टनि, कमेंट्सनि ऐं तस्वीरनि मूजिबि आसिफ अली ज़रदारी जो मुलाज़िम निहाल नाई एसएसपी थरपारकर हसन सरदार नियाज़ी जो ख़ासि माण्हू आहे ऐं मुख़्तलिफ़ वक़्तनि ते हिन जूं एसएसपी सां मीटिंगूं ऐं गॾिजाणियूं पिणु थींदियूं रहंदियूं आहिनि ऐं इहे हिक ॿिए जे दावतनि में शिरकत पिणु कंदा आहिनि। जॾहिं त एसएसपी हसन सरदार नियाज़ी निहाल मकवाणे जे पंहिंजे ॻोठु बंटारी में हिकु पुलिस चौकी पिणु क़ाइमु करे ॾिनी आहे, जंहिं ते समा बिरादरी जा माण्हू वॾो एतिराज़ करे रहिया आहिनि। ज़रियनि मूजिबि निहाल नाई जॾहिं बि पंहिंजे ॻोठु ईंदो आहे ऐं थर में किथे बि दावतनि में शरीक थींदो आहे त पुलिस इंतिज़ामिया खे वॾो प्रोटोकॉल ॾींदी आहे। निहाल नाई जे हवाले सां फेसबुक ते रखियल पोस्टनि, कमेंट्सनि ऐं तस्वीरनि मूजिबि आसिफ अली ज़रदारी जो मुलाज़िम निहाल नाई डिप्टी कमिश्नर थरपारकर मोहम्मद नवाज़ सूअ जो बि ख़ासि माण्हू आहे ऐं हिन डिप्टी कमिश्नर जी 2 दफ़ा थियल बदिली वापसि कराई हुई। जॾहिं त मुख़्तलिफ़ वक़्तनि ते हिन जूं डीसी मोहम्मद नवाज़ सूअ सां मीटिंगूं ऐं गॾिजाणियूं पिणु थींदियूं रहंदियूं आहिनि ऐं इहे हिक ॿिए जे दावतनि में पिणु शिरकत कंदा रहंदा आहिनि ऐं डीसी मोहम्मद नवाज़ सूअ हिन जे हर हुकम ऐं कम खे लादे चवंदो आहे। ओरामिटी जे साफ़ी जुनेद आज़ाद जो पंहिंजनि ज़रियनि जे हवाले सां चवणु आहे त अॼु इस्लाम कोट में निहाल नाई जो बंगलो पिणु डिप्टी कमिश्नर थरपारकर मोहम्मद नवाज़ सूअ पियो ठाराई ॾे, वधीक घणी पाण ॼाणनि। ॿिए तरफ़ ज़रियनि मूजिबि निहाल नाई डिप्टी कमिश्नर थरपारकर खां संदसि माइट वेटरनरी डॉक्टर गोर्धन नाई वारनि खे मिठी गड्डी भरिसां 2 एकड़ खनि ज़मीन पिणु मुबैना तौर ते मंज़ूर कराए ॾिनी आहे। निहाल नाई जे हवाले सां फेसबुक ते रखियल पोस्टनि, कमेंट्सनि ऐं तस्वीरनि मूजिबि आसिफ अली ज़रदारी जे मुलाज़िम निहाल नाई जा तर्जे मुख़्तलिफ़ ॻोठनि में बैनर, पोस्टर ऐं बोर्ड पिणु लॻल आहिनि, जेके हिन जे आमिन लाइव स्टॉक खाते मिठी जे डॉक्टर लजपत राय, संदसि भाउ वेटरनरी डॉक्टर मालिक राय ऐं ॿियनि पारां लॻाया विया आहिनि ऐं इहे बोर्ड अॼुकल्ह सोशल मीडिया ते बहस जो वॾो मौज़ू बणियल आहे। निहाल नाई जे हवाले सां फेसबुक ते रखियल पोस्टनि, कमेंट्सनि ऐं तस्वीरनि मूजिबि आसिफ अली ज़रदारी जो मुलाज़िम निहाल नाई लाइव स्टॉक डिपार्टमेंट ज़िले थरपारकर जे डिप्टी डायरेक्टर ऐं पंहिंजे माइट गोर्धन नाई जो पिणु ख़ासि माण्हू आहे ऐं हिन वक़्तु हिन जे आशीर्वाद सां गोर्धन नाई लाइव स्टॉक खाते जो कर्ता धर्ता बणियल आहे ऐं मक़ामी सतह ते करप्शन वग़ैरह जे हवाले सां गोर्धन जूं शिकायतूं बि आम आहिनि। जॾहिं त गोर्धन नाई ऐं निहाल नाई जूं मुख़्तलिफ़ वक़्तनि ते हिक ॿिए सां मीटिंगूं ऐं गॾिजाणियूं पिणु थींदियूं रहंदियूं आहिनि ऐं इहे ॿई ॼणा हिक ॿिए जे दावतनि वग़ैरह में पिणु शिरकत कंदा रहंदा आहिनि। उन खां अलावा फेसबुक ते मुख़्तलिफ़ पोस्टनि ते आयल कमेंट्सनि मूजिबि ज़रदारी जे मुलाज़िम निहाल नाई लाइव स्टॉक खाते जे डिप्टी डायरेक्टर गोर्धन नाई खे मिठी जी गड्डी भित भरिसां 1 या 2 एकड़ ज़मीन पिणु डिप्टी कमिश्नर थरपारकर मोहम्मद नवाज़ सूअ खां अलाट कराए ॾिनी आहे, जंहिंजी पिणु मुख़्तियारकार मिठी ग़ुलाम मुस्तफ़ा खोसे मुबैना जाली दाख़िला रखी छॾी आहे। निहाल नाई जे हवाले सां फेसबुक ते रखियल तस्वीरनि मूजिबि आसिफ अली ज़रदारी जे मुलाज़िम निहाल नाई जो मुख़्तियारकार मिठी ग़ुलाम मुस्तफ़ा खोसो सां पिणु मुख़्तलिफ़ वक़्तनि ते मीटिंगूं ऐं गॾिजाणियूं थींदियूं रहंदियूं आहिनि, जंहिं में पिणु वॾा राज़ समायल हूंदा आहिनि। निहाल नाई जे हवाले सां फेसबुक ते रखियल पोस्टनि, कमेंट्सनि ऐं तस्वीरनि मूजिबि आसिफ अली ज़रदारी जे मुलाज़िम निहाल नाई जो मुख़्तलिफ़ वक़्तनि ते PPMA डॉक्टर महेश कुमार मलाणी सां बि मुलाक़ातूं थींदियूं रहंदियूं आहिनि ऐं डॉक्टर महेश कुमार मलाणी हिन जी शादी में स्पेशली शिरकत पिणु कई हुई। जॾहिं त डॉक्टर महेश कुमार मलाणी जे भाइटे सुशील मलाणी ऐं चेलार जे अॻूणे टाउन चेयरमैन प्रदीप कुमार ओझा और चक्को महाराज सां पिणु निहाल नाई जो मुख़्तलिफ़ वक़्तनि ते मुलाक़ातूं थींदियूं रहंदियूं आहिनि। उन खां अलावा ताज़ो निहाल नाई छाछरे जे दौरे दौरान मक़ामी PP अॻवाननि मुखी भेरूलाल महेश्वरी ऐं जाम अब्दुल गनी समेत ॿियनि केतिरनि ई अॻवाननि सां पिणु दावतनि दौरान मुलाक़ातूं कयूं हुयूं। निहाल नाई जे हवाले सां फेसबुक ते रखियल पोस्टनि, कमेंट्सनि ऐं तस्वीरनि मूजिबि आसिफ अली ज़रदारी जे मुलाज़िम निहाल नाई जो मुख़्तलिफ़ वक़्तनि ते PPMPF वाक़िफ़ चेयरमैन बिलालाणी सां पिणु मुलाक़ातूं थींदियूं रहंदियूं आहिनि ऐं इहे हिक ॿिए जे दावतनि में पिणु शिरकत कंदा रहंदा आहिनि। जॾहिं त निहाल नाई जी शादी में फ़क़ीर शेर मोहम्मद बिलालाणी स्पेशली शिरकत कई हुई। निहाल नाई जे हवाले सां फेसबुक ते रखियल पोस्टनि, कमेंट्स, तस्वीरनि मूजिबि आसिफ अली ज़रदारी जे मुलाज़िम निहाल नाई जो मुख़्तलिफ़ वक़्तनि ते PP ज़िले थरपारकर जे सदर ऐं अॻूणे सेनेटर इंजीनियर ज्ञानचंद मेघवार सां पिणु मुलाक़ातूं थींदियूं रहंदियूं आहिनि ऐं सेनेटर ज्ञानचंद निहाल नाई जी शादी में पिणु स्पेशली शिरकत कई हुई। वाज़ह आहे त मक़ामी सतह ते इहो चयो वञे थो त ज़रदारी जो मुलाज़िम निहाल नाई एॾो त बाअसर आहे जो हू पाण मुरादो कंहिं बि चूंडियल नुमाइंदे या इंतज़ामी ऑफिसरनि वटि हली नथो वञे
पर ज़िले जा चूंडियल नुमाइंदा ऐं इंतज़ामी ऑफिसर पाण हिनखे दावतूं ॾेई पाण वटि घुराईंदा आहिनि ऐं साणसि कमनि कार्य जे हवाले सां मीटिंगूं वग़ैरह कंदा आहिनि। निहाल नाई जे हवाले सां फेसबुक ते रखियल पोस्टनि, कमेंट्सनि ऐं तस्वीरनि मूजिबि आसिफ अली ज़रदारी जे मुलाज़िम निहाल नाई जा सूबाई सलाहकार डॉक्टर खटूमल जीवन सां सुठा तालुकात आहिनि ऐं डॉक्टर खटूमल जीवन हिन जी शादी में स्पेशली शिरकत कई हुई ऐं मुख़्तलिफ़ वक़्तनि ते ॿिन्ही जूं हिक ॿिए सां मुलाक़ातूं पिणु थींदियूं रहंदियूं आहिनि। निहाल नाई जे हवाले सां फेसबुक ते रखियल पोस्टनि, कमेंट्सनि ऐं तस्वीरनि मूजिबि आसिफ अली ज़रदारी जे मुलाज़िम निहाल नाई जा अॻूणे सूबाई वज़ीर हरीराम किशोरी लाल सां वेझा वास्ता आहिनि ऐं पाण पहिरीं सेठ हरीराम किशोरी लाल वटि मुलाज़मत कंदो हो, जॾहिं त हरीराम हिन जी शादी में पिणु ख़ुसूसी तौर ते शिरकत कई हुई ऐं वक़्तनि वक़्तनि हिननि जूं पाण में मुलाक़ातूं ऐं मीटिंगूं थींदियूं रहंदियूं आहिनि। वाज़ह रहे त निहाल नाई जा हरीराम खां सवाइ ॿियनि केतिरनि ई वज़ीरनि, मुशीरनि ऐं चूंडियल नुमाइंदनि सां वास्ता आहिनि। ज़रियनि मूजिबि निहाल नाई जी कारकर्दगी जे हवाले सां तर्जा चूंडियल नुमाइंदा ऐं मक़ामी सहाफ़ी दुड़ाबंदी जो शिकार आहिनि। हिकिड़ा चूंडियल नुमाइंदा निहाल नाई जूं दावतूं वग़ैरह करे संदसि ख़ुशी मां या खणी मजबूरन चऊं, पर हिन जी हामी ज़रूर भरनि था, जॾहिं त नंगर पार्कर वारे MP कासिम सूमरे समेत ॿिया के चूंडियल नुमाइंदा निहाल नाई पारां इंतज़ामी कमनि कार्यनि में थींदड़ वॾे पैमाने ते मुबैना मुदाख़लत सबबि हिन सां वॾा इख़्तिलाफ़ रखनि था। सहाफ़ियुनि जे हवाले सां हिकिड़ा सहाफ़ी निहाल नाई जा हामी आहिनि, जॾहिं त ॿिया सहाफ़ी निहाल नाई जा सख़्त मुख़ालिफ़ आहिनि। निहाल नाई जे मुखालफ़त में फेसबुक ते पोस्टूं रखंदड़ ऐं अख़बारनि में ख़बरूं हलाईंदड़ थर जे सहाफ़ियुनि एजाज़ बजीर, गुलज़ार गुल ओठो, गाज़ी बजीर, दौलत तरी ऐं ॿियनि जो चवणु आहे त ज़रदारी जो ख़सीस मुलाज़िम निहाल नाई ज़िले जे इंतज़ामी कमनि कार्यनि में वॾे पैमाने ते मुदाख़लत करे रहियो आहे, जेको हिकु गैर आइनी, गैर क़ानूनी ऐं कंहिं बि रीत में बर्दाश्त जोॻो अमल नाहे। ऐं अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि इहा आहे जो ज़िले जा चूंडियल नुमाइंदा बि ज़रदारी जे हिन मुलाज़िम अॻियां बेवस ऐं लाचार बणियल आहिनि, जंहिंजो पार्टी जी मर्कज़ी ऐं सूबाई क़यादत खे सख़्ती सां नोटिस वठणु घुरिजे। सहाफ़ियुनि मूजिबि निहाल नाई जेकॾहिं कंहिं पंहिंजे मनपसंदि या सिफ़ारिशी माण्हू खे 5 पैसा मदद लाइ ॾिना आहिनि त इहे हिन पंहिंजे घरां थोरे ई ॾिना आहिनि। इन्हीअ 5 पैसनि वारे अमल पोयां बि वॾा राज़ छुपियल आहिनि। ओॾा निहाल नाई जे हामी सहाफ़ियुनि साहिल बालानी, रमज़ान नोड़े, फ़क़ीर बशीर अहमद, रज़ाक बजीर ऐं ॿियनि पारां फेसबुक ते रखियल पोस्टनि ऐं कमेंट्सनि में चवणु आहे त हितां जा चूंडियल नुमाइंदा वॾा लाकर्ज़ बणियल आहिनि ऐं कंहिं बि ग़रीब ऐं गुरबे जो सॾु सुणण लाइ तयारु न आहिनि, पर निहाल नाई हिकु इंसान दोस्त माण्हू आहे ऐं ओखी वेल में थर जे मिस्किन माण्हुनि जे कमु अचे थो ऐं हिन ज़िले में केतिरनि ई बेवस ऐं लाचार माण्हुनि जी मदद कई आहे। तंहिं करे असां चूंडियल नुमाइंदनि जी भेट में निहाल नाई खे वधीक बहितर सम्झूं था ऐं मीडिया में निहाल नाई ख़िलाफ़ हलंदड़ ख़बरनि में का बि सदाकत कोन्हे ऐं माण्हू ईअं ई वावेला करे रहिया आहिनि। निहाल नाई जे हवाले सां फेसबुक ते रखियल पोस्टनि, कमेंट्सनि ऐं तस्वीरनि मूजिबि आसिफ अली ज़रदारी जो मुलाज़िम निहाल नाई अमरीका, इटली ऐं दुबई समेत मुख़्तलिफ़ मुल्कनि जा दौरा पिणु करे चुको आहे, जिन में हिन अमरीका जो दौरो मार्च 2016 में कयो हो। चवनि था त आसिफ अली ज़रदारी ॾींहं तोड़े परॾेह में जिते बि दौरे ते वञे थो त निहाल नाई उते साणसि गॾु हूंदो आहे। वाज़ह रहे त निहाल नाई जे हिकिड़े इंडियन अदाकार सां गॾु जहाज़ में निकितल तस्वीर पिणु सोशल मीडिया ते वायरल थियल आहे, जंहिं तस्वीर में कमेंट्स ॾींदे निहाल मकवाणे वॾी गहराइत सां लिखियो आहे त आउं हिन अमरा सां गॾु अमरीका वञी रहियो आहियां ऐं ॿिए दफ़े इंशाअल्लाह हिन खे पाकिस्तान वठी ईंदुसि। वाज़ह रहे त निहाल नाई वारनि जी इंडिया में मिटी माइटी पिणु आहे। निहाल नाई पंहिंजे ख़िलाफ़ सोशल मीडिया ते थींदड़ छिती तनक़ीद खे मुंहुं ॾियण लाइ पंहिंजनि हामियुनि खे मैदान ते लाही छॾियो आहे, जेके मकवाणे जे मुखालफ़त में पोस्टूं रखंदड़ सहाफ़ियुनि ऐं समाजी अॻुवाननि खे पंहिंजनि पोस्टनि ऐं कमेंट्सनि में कारकर्द करण सां गॾु खेनि मौतमार धमकियूं पिणु ॾेई रहिया आहिनि, जंहिंजो अञा ताईं वास्तेदार इख़्तियारी वारनि तरफ़ां को बि नोटिस न वरितो वियो आहे। ओॾा निहाल नाई खां मौक़ो वठण लाइ साणसि राब्ते करण जी कोशिशि कई वई, पर हिन जो फ़ोन नंबर बार बंदि मिलियो। ज़रदारी जे मुलाज़िम निहाल नाई जे हवाले सां ही हुयूं फेसबुक ते शेयर थियल पोस्टूं, तस्वीरूं, कमेंट्स ऐं अख़बारी ख़बरूं वग़ैरह। इन्ही सां गॾु पंहिंजे मेज़बान दौलत तरी खे वॉइस ऑफ फरमा ॾींदा इजाज़त, साथ सलामत रहे।